वज़ीराज़म शबाज़ शरीफ़ जूं अमरीका में आलमी अॻुवाणनि सां جانیو जारी आहिनि वज़ीराज़म शबाज़ शरीफ़ गॾियल क़ौमुनि जे सेक्रेटरी जनरल अंतोनियो गोतरेज़ सां मुलाक़ात कई वज़ीराज़म फलस्तीन ते इसराइल जे ज़ुल्म जी मुज़मत कंदे इसराइल जेहतसाफ़ जो मुतालबो कयो जॾहिं त कश्मीर जी गंभीर सूरत हाल खां बि आगाहु कयो वज़िराज़म शबाज़ शरीफ़ गॾियल क़ौमुनि जे सेक्रेटरी जनरल अंतोनियो गोतरेज़ खे बालारियल कश्मीर जी सूरत हाल खां आगाह कंदे चयो त कश्मीर में भारती जारहाणियुनि कारवायुनि ते शदीद गणती आहे मैं शाबाज़ शरीफ़ चयो त कश्मीरनि खे पंहिंजे मर्ज़ीअ मुजिबि ज़िंदगी घारण जो हक ॾियण लाइ सलामती काउंसिल जे ठहरवनि ते अमल दरामद ज़रूरी आहे वज़ीराज़म शबाज़ शरीफ़ यू एन ओ जे सेक्रेटरी जनरल खे सलामती काउंसिलुनि जे ठहिरवनि ते अमल लाइ असरु रसूख इस्तेमालु करण लाइ बि चयो वज़ीराज़म शहबाज़ शरीफ़ फ़लस्तीन में इसराइल जे बेरमाणियुनि कारवायुनि जी मज़मत कंदे इसराइल जे एतसाफ़ करण जो मुतालबो बि कयो वज़ीराज़म शहबाज़ शरीफ़ आलमी बिरादरीअ ते ज़ोर ॾिनो त हू इसराइल जे ज़ुल्मनि खे रोके ऐं ख़ुदि मुख़्तियारु रियासत फ़लस्तीन जंहिंजो جو जो, जो शहर बेतुल मुक़दस हुजे उन जे क़याम लाइ पाकिस्तान जी हिमायत कनि वज़ीराज़म शहबाज़ शरीफ़ इस्लामो फोबिया जे वधंदड़ लहर ऐं दुनिया में मुस्लमाननि जे ख़िलाफ़ु इम्तियाज़ी सलूक खे रोकण जी ज़रूरत ज़ोर ॾिनो गॾियल क़ौमुनि जे सेक्रेटरी जनरल अंतोनियो गो गोतरस में पाकिस्तान जे फाल शुमू सां गॾु गड़। गॾियल क़ौमुनि जी अहमतीअ लाइ पाकिस्तान जे किरदार तेज़ीर खां वज़ीराज़म शहबाज़रीफ़ तुर्क सदरगान सां मुलाक़ात कई तुर्क सदर सां मुलाक़ात मीडिया सां ॻाल्हि ॿोल कंदे वज़ीराज़म शहबाज़ शरीफ़ चयो तुर्क सदर जो गॾियल क़ौमुनि में फलस्तीन बाबति ख़िताब हो तुर्किया जे सदर जल्द पाकिस्तान जो दौरो करण जो वाइदो कयो आहे वज़ीराज़म शहबाज़ शरीफ़ सां मालदीप जे सदर डॉक्टर मुज़ो विच बि मुलाक़ात कई ॿिन्ही अॻुवाणनि पाकिस्तान मालदीप विच में पुराणनि ऐं घाटनि लाॻापनि हथी ॾियण ते ज़ोर वज़ीराज़म ऑफिस तरफ़ां जारी कयल बयान मुज़म शाबाज़ शरीफ़ मालदीप सां वापार सिहत तालीम सीड़प